ಕಾಸೇಗೋಳಿ ದಡಸ್ ಶ್ರೀ ಆದಿಶಕ್ತಿ ದೇವಸ್ಥಾನ ಸೇವಾ ಸಮಿತಿ ರಿಜಿಸ್ಟ್ರೇಡ್ ಇನಿತ ಮುತಾಲಿಕೆಡು ಶ್ರೀ ಆದಿಶಕ್ತಿ ಅಮ್ಮನ 37ನೇ ವರ್ಷದ ವರ್ಷಾವಧಿ ಉತ್ಸವದ ಸಂಭ್ರಮಗಳು 18 ತಾರೀಕು ಅಂಗಾರೆ ಕಾಂಡಿರ್ದು ಶುರುವಾಂಡು ಕಾಂಡೆ ನವಕ ಕಲಶ ಗಣಹೋಮ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧೀಕರಣ ಆದ ಒರ್ಮಗಂಟೆದ ಮೀನ ಲಗ್ನದ ಎಡ್ಡೆ ಮುಹೂರ್ತಡು ಧ್ವಜಾರೋಹಣ ನಡೆತಂಡು ಮಹಾಗಣಪತಿ ಸರಸ್ವತಿ ಗಣಪತಿ ಗಣಪತಿ ನವಕರಣ ಕಲಶಾಭಿಷೇಕ ಅಭ್ಯಾಸ ಮಂತ್ರ ಆಪಂಜಿನ ಕುಡಿಯೋದಾಪನ ಜಾತ್ರೆ ಮಹೋತ್ಸವ ಎಲ್ಲ ನಿಮಿಟ್ಟ ಆಪನ ಜಾತ್ರೆ ಮಹೋತ್ಸವ ದಾಲ್ ಕೊಂಡುಕೋದ ಬರಲಾಗ ಸಹಸ್ರ ಭಕ್ತರು ಭಂಡಾರ ಆಪನ ಕಟ್ಟ ಮತ್ತು ಅನ್ನದಾನ ಸೇವೆ ಮತ್ತು ಪೂರ್ಲ ಆಪಿಲಾಗ ಭಕ್ತರ ಆಪಿಲ ಪತ್ತರ ಆಪಿಲಾಗ ಸಹಸ್ರ ಭಕ್ತರು ಭಂಡಾರ ಆಪನ ಕಟ್ಟಲೆ ಪುರುಮನ್ಪಾದ ಕೋರಿ ಆದಿಶಕ್ತಿ ಸನ್ನಿಧಾನ ಭಕ್ತಿಗೆ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಗ್ರಾಮಾದಿ ಗಣಪದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಕುಲಾದಿ ಕುಲದೇವತಾಭ್ಯೋ ಇಷ್ಟದೇವತ ಕುಲದೇವತಾ ಪ್ರಾದೇವತಾ ವಿಘ್ನೇಶ್ವರ ಮಹಾಗಣಪತಿ ಸದ್ಗುರುದೇವತ ಮನಸಾ ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಸಚಿದಾನಂದಾಯ ನಮಃ ಪರಮಗುರುದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಗುರುಣಾಂ ಗುರುರೂಪಾಯ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀಕರವೇಣ ಗುರುವೇ ಸರ್ವಲೋಕಾನಾಂ ವಿಷಯಗುರುವೇ ಸರ್ವವಿದ್ಯಾನಾಂ ದಕ್ಷಿಣಮೂರ್ತೆ ನಮಃ ಓಂ ದೇಂ ವಿಘ್ನಾಂ ಗಣಪತೆ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಗಣಕಾಲ ಗಣಕೋ ದೇವತಾ ಗಣ ಬೀಜಂ ಪ್ರಭೋ ಸರ್ವಭ್ಯಮಿಮುಷಾಮಿನ್ವಯ ತದಿಮಪದಂ ಗಣಕರಾರಕಭಾಷಭ್ಯರ್ವಯ ತಾಲತ್ರ ಪ್ರಸನ್ನ ಗಣಪತಿ ದೇವತಾ ಭೀಮೇಕದಂತ ಶೋಭಗಣಂ ಗಜವಷ್ಟಂ ಚತುರ್ಭುಜಪಾಶಾಂಕುಶ ದಂತಸಪರಸುಮದಕ ಸುನಾಗ್ಮೇಕದಂತ ವಿನಾಯಕ ಮಹಾಗಣಪತಿ ನಮಃ ಧ್ಯಾಯಾಮಿ ನಪಮೌನ ಪ್ರಾಣಾಸನ ಪ್ಯಾಮಿ अग्ने स्वाहा ओम इंद्राय स्वाहा अग्ने स्वाहा धर्माय स्वाहा देवता वरुण वायु कुबेर ईशानाय स्वाहा अग्निनारायण देवता प्रीत्यार्थे भूर्भुवस्वाहा ब्रह्मणे देवता प्रीत्यार्थे अग्निनारायण स्वाहा अग्निनारायण स्वाहा देवता प्रीत्यार्थे ओम अग्निब्रह्मणे स्वाहा ओम गुरुप्राणे स्वाहा मनस्वाहा स्वाहा समने स्वाहा अग्ने स्वाहा नैवेद्या पूजोपचारं समर्पयामि मा यज्ञमुरुषाय स्वाहा नैवेद्यां समर्पयामि सदानंदाग्निराजंचगरशं ग्रामदेवताभ्यो स्वाहा कुलदेवताभ्यो स्वाहा इष्टदेवताभ्यो स्वाहा सर्वदेवताभ्यो स्वाहा महादेवविघ्नविनाशक गणपते नमः ओम गं गणपते वरद सर्वयमस्मात् केवलाज्ञावमपयामि गणनात्वां गणपते अवमे कल्पहिना वरसं जयशराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पदा आनादशीलसानसरे महागणपते स्वाहा महागणपते इदं नमः ओम गणनात्वां गणपते अवमे कल्पहिना वरसं जयशराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पदा आनादशीलसानसरे गणपते स्वाहा गणपते इदं नमः एकदन्ताय द्वै वरदाय मे तन्नाय द्वै स्वाहा प्रचोदयतु स्वाहा महागणपते इदं नमः ओम एकदन्ताय द्वै वरदाय मे तन्नाय द्वै स्वाहा महागणपते स्वाहा महागणपते इदं नमः ओम श्रीं ह्रीं गणपते वरदे सर्वजनमस्मनाय स्वाहा महागणपते इदं नमः ओम श्रीं ह्रीं गणपते वरदे सर्वजनमस्मनाय स्वाहा महागणपते इदं नमः ओम श्रीं ह्रीं गणपते वरदे सर्वजनमस्मनाय स्वाहा महागणपते स्वाहा
गणपते वरदे सर्वजनमे वसुमनाय स्वाहा महागणपते स्वाहा ओम देव विकाम गणपते वरदे सर्वजन वसुमनाय स्वाहा महागणपते नमः ओम देव विकाम गणपते वरदे सर्वजन वसुमनाय स्वाहा ओम देव विकाम गणपते वरदे सर्वजन वसुमनाय स्वाहा महागणपते नमः ओम देव विकाम गणपते वरदे सर्वजन वसुमनाय स्वाहा महागणपते नमः ओम देव विकाम गणपते वरदे सर्वजन वसुमनाय स्वाहा महागणपते स्वाहा महागणपते नमः ओम देव विकलांग गणपते वरदे सर्वजनमे वसुमनाय स्वाहा महागणपते स्वाहा महागणपते नमः ओम देव विकलांग गणपते वरदे सर्वजनमे वसुमनाय स्वाहा महागणपते नमः ओम देव विकलांग गणपते वरदे सर्वजनमे वसुमनाय स्वाहा महागणपते नमः महागणपते नमः ओम देव विकलांग गणपते वरदे सर्वजनमे वसुमनाय स्वाहा महागणपते नमः ओम देव विकलांग गणपते वरदे सर्वजनमे वसुमनाय स्वाहा महागणपते नमः ओम देव विकलांग गणपते वरदे सर्वजनमे वसुमनाय स्वाहा महागणपते नमः इनकाय स्वाहा विघ्नराजाय स्वाहा गौरसुताय स्वाहा मातकप्रियाय स्वाहा कल्याणगुरुवे स्वाहा ईशपुत्राय स्वाहा ईशपुत्राय स्वाहा ओम गणपताय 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 स्वाहा गणपताय नमः ओम देवदेवतां गणपते वरदे सर्वजनमे वसुमनाय स्वाहा महागणपते नमः नारी नमः जष्टते आज्जावतिं अग्निस्थामध्ये आज्जावतिं समर्पयामि अदान सूर्य नमो देवताभ्यो नमः समित्या नमो जानितिलाजं जगदशं ब्रह्मा वेदमंतकाय मंत्रसे भूमिपदश पुरुषगमेश रावे केदवे स्वाहा सूर्याय स्वाहा सूर्याय नमः सोमाय स्वाहा सोमाय नमः कुजाय स्वाहा कुजाय नमः बुधाय स्वाहा बुधाय नमः गुरुवे स्वाहा गुरुवे नमः शुक्राय स्वाहा शुक्राय नमः शनीश्वराय स्वाहा रावे स्वाहा केदवे स्वाहा आदित्य नमः देवताभ्यां समर्पयामि त्र्यंबकं यजमहे सुगंधि पुष्पवर्धनं उर्वारुकं वरमनाथं मृत्युंजयमामृताः मृत्युंजयाय स्वाहा मृत्युंजयाय नमः रुद्राय स्वाहा रुद्राय नमः शिवाय स्वाहा शिवाय नमः ब्रह्मणे स्वाहा विष्णुवे स्वाहा महेश्वराय स्वाहा चामुण्डाय स्वाहा वैष्णवे स्वाहा महालक्ष्मी स्वाहा सर्वादिशक्ति देवता प्रीत्यार्थे अष्ट पंचगजातं चक्रश आदिशक्ति स्वाहा हरिहर शक्ति देवता प्रीत्यार्थे महागणपति देवता प्रीत्यार्थे महागणपति स्वाहा महागणपति स्वाहा निधिनागराजाय स्वाहा नागराजाय स्वाहा कलपुत्राय स्वाहा वासवी सर्पराजाय स्वाहा ओम नमो भगवते महाकाली स्वाहा नमो भगवते महाकाली स्वाहा नमो भगवते महाकाली स्वाहा भगवते महाकाली मानसोमा सरस्वती स्वाहा ओम भगवते स्वाहा ओम भगवते स्वाहा भगवते स्वाहा सर्व आदिशक्ति स्वाहा आदिशक्ति स्वाहा आदिशक्ति स्वाहा आदिशक्ति स्वाहा आदिशक्ति स्वाहा ऐक्यम समसम देवताभ्यो स्वाहा चक्रेश्वरी भुवनेश्वरी वागेश्वरी देवताभ्यो स्वाहा बाला सुंदर देवता प्रीत्यार्थे परियाल देवता प्रीत्यार्थे सुब्रह्मण्येश्वर देवता प्रीत्यार्थे ग्रामादि देवता कुलदेवताभ्यो कुलदेवताभ्यो स्वाहा सद्गुरो परमात्मने देवताभ्यो स्वाहा केवलाज्जावतिं समर्पयामि पूजां समर्पयामि ओम एकं सर्वा विघ्ननिवारकं महागणपते स्वाहा ओम एकं गणपते सर्वान् विघ्ननिवारकं महागणपति देवता प्रीत्यार्थे ओम एकं सर्व विघ्ननिवारकं महागणपति देवता प्रीत्यार्थे पाडनु गणपति ओम एकं गणपति ओम एकं सर्व विघ्ननिवारकं महागणपते स्वाहा ओम एकं सर्वज्ञानम्यं ग्रहणगणे स्वाहा ओम एकं सर्व विघ्ननिवारकं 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 ग्रहणगणे स्वाहा ओम एकं सर्व
विघ्न निवारकं ग्राणगण स्वाहा ओम ऐं ग्रं सर्वाय विघ्न निवारक ग्राणगण स्वाहा ओम ऐं ग्रं सर्वाय विघ्न निवारक महागणपतये स्वाहा ओम ऐं ग्रं सर्वाय विघ्न निवारक महागणपतये स्वाहा महागणपतये नमः ओम ऐं ग्रं सर्वाय विघ्न निवारक ओम सर्वाय विघ्न निवारक महागणपतये नमः प्रीत्यार्थये ओम पूर्वस्वामी वदाभ्यो नमः सहस्रेश पुरुषासन सहस्रपादमीश्वराय अत्यादिशंकला पुरुषा विशेष धनादे एतादृशममादो यशं च पुरुषा ओम ऐं सर्वदेवताभ्यो ओम सर्वदेवताभ्यो नमः ओम ऐं सर्वदेवताभ्यो नमः सर्वशक्तिदेवता प्रीत्यार्थे सर्वचार पूजां समर्पयामि भवस्वा ओम पूर्वस्वाय आदित्यमुग्रादेव विष्णुमेश्वर देवता प्रीत्यार्थे पूर्वस्वादेवताभ्यो क्षेत्रारक्षा पूर्वस्वादेवताभ्यो नमः प्रार्थना प्रार्थना ग्रामादिगण समदेश्वर देवता राजन महाबलेश्वर पंजनानि दुमदितम प्रार्थना तंदुला दादनै नक्षत्र कीर्त शेष ओबलनचन आराधमंतुंजनचन मंजमक आराधमंतुंज पवित्रांज क्षेत्र तपवांडु अग्नि गुरुस्थान मुतमुद्र तटतक बेदगन प्रार्थना तंदुला सजिदाना परम गुरु अंज महागणपति निनागदेव प्रमाणखाली भगवती सर्वादिशक्ति श्रीरान विदयजन क्षेत्र वागम दुमुदी नमः प्रार्थना कैतरत्न देवदेव मादन मंगलदेव इष्ट सददेव मन परम गुरु मत परमेश्वर मत प्रार्थना तंदुला अपे आदिशक्ति मुहत्तेलन वासक महसंग विशेष गणपति गणपति पूज्य गणपति वामा अपे नमोकरण कलश होमम संध्यायक मत पूर्ण जपनाथ देवर संतोष शिशिकार मोबले अध्यक्ष पदाधिकारी मत आटो दर्शक सर्वपूर्ण दुर्ग कष्ट तापत परिहार मनपादले से मन पोण कुमार उत्तरो धाबे मन पार भक्त भक्तेर परम सौभाग्य यताद गोरले आरोग्य कल मूजिंत उत्साह दाल कंदुक बंडग भंडार आपन कटने पुरमन पाद गोरले आदिशक्ति शरीरान भक्तिय प्रार्थना पूर्णमदा पूर्णमदा जागंड पूर्णशा पूर्णमादाय पूर्णमेवाशेषते ओम शांति शांति
शिवग्रे शक्राग्रे महागणपति पादारिके गोविंदानि गोविंदा पादारिके गोविंदानि गोविंदा पादारिके गोविंदानि गोविंदा प्रार्थना समर्पयामि यानि तानि नक्षते दुर्गच्छते नमस्कार समर्पयामि अपराधवं विवेदं ओम महागणपति मनसा प्रार्थना समर्पयामि आदिशक्ति देवताभ्यो नमः सर्वशक्ति देवताभ्यो नमः प्रार्थना समर्पयामि शुभागमना
ಪೂಜೆ ಎಲ್ಲ ನಾಗದ ಕಟ್ಟೆ ಪೂಜೆ ಎಲ್ಲ ವ್ಯಾಪಚನ ಅಶ್ವತ್ಥನಾರಾಯಣ ದೇವ ಸನ್ನಿಧಾನ ಕಟ್ಟೆ ಮಾಪೂಜೆ ಮಹಾಚಂಡಿಕೆಯಾಗ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪ ಸರ್ವೋಕ್ತರ ನೈಪುಣ್ಯ ಕೆಲವೊಂದ ಸಂಸ್ಕೃತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮತ್ತು ರೀತಿಯ ವೈದಿಕ ಪೂಜೆ ಜಗನ್ಮಾತ ಕ್ಷಣಗೊರೆ ಅಪ್ಪಯಾಗಿ ಜನ್ಮದೃಷ್ಟಿ ಜೋಗಮನ ಕಪ್ಪು ಶರ್ಮಗೊಲ್ಲ ಆಪ್ನ ಕಾರ್ಯಮಾದ ಉತ್ಸವನೆ ಗುರುಮನ್ಪಾದಗುರ್ಲಿ ಅಪ್ಪೆ ಜಗನ್ಮಾತನ ಸರಿದಾನ ಭಕ್ತಿ ಶರಣಾಗತಂ ದಿನತಂ ವೈತ್ರಾಣ ವನ ಸರ್ವಶತೈ ಗುರುನಾರಾಯಣ ನಮಸ್ತೆ ಆದಿಶಕ್ತಿ ನಾಮನ ಪದಾರಿಕೆ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಬಂತಂದು ನಮ್ಮ 25ನೇ ವರ್ಷದ ನಾವು ಕನಸ ಗಣಹೋಮ ಆ ಮೂಜಿಂದ ಉತ್ಸವ ಇದಕ್ಕೆ ಭಂಡಾರ ದೀಪದ ಕ್ರಮ ಉಂಟು ಮುಂಬೈ ಆ ಪ್ರಕಾರ ಆ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಅಂತ ಭಂಡಾರ ಮೂಜಿಂತ ಭಕ್ತರ ಮಾತ ತಪ್ಪದು ಭಂಡಾರ ಜಿಂಜಾದು ಈ ಸಾನ್ನಿಧ್ಯದ ಮೂಜಿಂತ ಉತ್ಸವನು ಪುರ್ಲುಡು ಇಂಕ್ಲಗೈಟ್ಲ ಭಕ್ತರನ ಕೈಟ್ಲ ಅರ್ಚಕರನ ಕೈಟ್ ಮುನ್ಪಾಡೊಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆ. ದೇವೇ ಜಗನ್ಮಾತಾದಿಶಕ್ತಿ ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಧನವಶಂ ಗೀತಲಾಭಂ ಗುರುದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ದೇವತಾಭ್ಯೋ ಆದಿಶಕ್ತಿಯೇ ನಮಃ ಧನಲಕ್ಷ್ಮೀ ನಮಃ ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಧನಲಕ್ಷ್ಮೀ ನಮಃ ಮಾಧುಪಿಂಚಾಯಿದ್ಮೈ ವಿಷ್ಣುಪತ್ನಿಂಚಾಯ ತನ್ನೋ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪ್ರದಯಾತ್ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ. ಪಾರ್ಲಿ ಮಾತೆ
महेश्वर पुत्र विघ्न विनाशक पाद नमस्ते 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 शरणु सिद्धि विनायक शरणु विद्या प्रदायक शरणु सिद्धि विनायक शरणु विद्या प्रदायक शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु मूर्तिका वाहना शरणु मूर्तिका वाहना शरणु सिद्धि विनायक शरणु विद्या प्रदायक शरणु सिद्धि विनायक शरणु विद्या प्रदायक शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु मूर्तिका वाहना शरणु मूर्तिका वाहना निखिलनेत्रे देवी सुतने नागपूजन प्रियने निखिलनेत्रे देवी सुतने नागपूजन प्रियने निखिलनेत्रे देवी सुतने नागपूजन प्रियने निखिलकांकिता कोमलांगने कर्णकुण्डलधारणे कपिलकांकिता कोमलांगने कर्णकुण्डलधारणे शरणु सिद्धि विनायक शरणु विद्या प्रदायक शरणु सिद्धि विनायक शरणु विद्या प्रदायक शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु मूर्तिका वाहना शरणु मूर्तिका वाहना भक्तमुक्तिन आहार भगतने बाहुभद्रचतुर्भुजे भक्तमुक्तिन आहार भगतने बाहुभद्रचतुर्भुजे भक्तमुक्तिन आहार भगतने बाहुभद्रचतुर्भुजे भक्तमुक्तिन आहार भगतने बाहुभद्रचतुर्भुजे इष्ट कुरुगिया हेम कंकण कर्णकुण्डलधारणे इष्ट कुरुगिया हेम कंकण कर्णकुण्डलधारणे शरणु सिद्धि विनायक शरणु विद्या प्रदायक शरणु सिद्धि विनायक शरणु विद्या प्रदायक शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु पार्वती तनय मूर्ति शरणु मूर्तिका वाहना शरणु मूर्तिका वाहना कुर्तिमहलं भूधरणे विष्णुतापनागिरिरणे कुर्तिमहलं भूधरणे विष्णुतापनागिरिरणे कुर्तिमहलं भूधरणे विष्णुतापनागिरिरणे
शिवालम्बोदरणे विष्णुतापन गिरिधरे पक्षिवाहन गिरिपुरन्दर विठलनानि जदासरे पक्षिवाहन गिरिपुरन्दर विठलनानि जदासरे Swami,
ಮಂಜುನಾಥ ಸ್ವಾಮಿ ದಾನ ಧರ್ಮದ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ನೆಲೆಸಿರುವ ಸ್ವಾಮಿ